की जय। सब झन ला जोहार छत्तीसगढ़। सुमित ध्रुव, जिला मीडिया प्रभारी, रायपुर ग्रामीण, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हो। आज हमन ह तहसील गे रहेन, थाना गे रहेन। मामला ये हवय कि अभी हमन जैसे कि जानत हवन, आगू में हमन के नवरात परब आने वाले हे। नवरात परब हमर माता के परब हे, अउ ओमा हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के अनुसार सुआ, पंथी, ददरिया, राउत नाचा, सेवा, जसगीत, ये सब हमन ह करत आवत हन। हमर सियान मन ह जैसे बताए हे, वैसे वो रद्दा म चलत आवत हन। लेकिन विगत कुछ साल से हमन देखत हवन कि जो बाहरी संस्कृति मन ह गरबा ला जबरदस्ती हमर मन ऊपर थोपे के प्रयास करत हे। हमन ओकर संस्कृति के विरोध नहीं करत हन, ना हमन गरबा के विरोध नहीं करत हन। गरबा के आड़ में जो नाइट शो मन करथे, रात्रिकालीन मन ह नाच गाना करथे, ओमा अश्लील गाना के साथ साथ छोटे छोटे कपड़ा पहिन के अश्लीलता ला फैलाए जावत हे, जे हमर संस्कृति के खिलाफ हे। एकर से हमर अवइया पीढ़ी नोनी बाबू मन ह बिगड़त हे भाई। तेकर सेती हमन एकर विरोध करत हन। कई झन व्यक्ति मन कहिथे कि हमर संस्कृति के विरोध करत हन, हमन काकरो संस्कृति के विरोध नहीं करत हन। संस्कृति के आड़ में हिंदुत्व ल बदनाम मत करो, अउ हमर जो छत्तीसगढ़िया संस्कृति हे, ओला बदनाम करे के प्रयास मत करो। यही संदेश के साथ हमन आज थाना प्रभारी अउ तहसीलदार ला आज आवेदन सौंपे हन कि जो गरबा के नाम से अश्लीलता परोसे जाथे, ओकर विरोध में छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी खड़े हवय, त थोकन एमा ध्यान दे जाए। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय।